विष्णवे नमः। श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रम्। अस्य श्री विष्णु दिव्य सहस्रनाम मंत्र स्तोत्रस्य भगवान वेदव्यास ऋषिः श्री विष्णु परमात्मा देवता अनुष्टुप छंद अमृतंशोद्भव भानुरिति बीजं देवकी नंदन सृष्टेति शक्ति त्रिशामा समगोस्वामेति हृदयं शंखाभूनंदकी चक्रीति कीलकं सांगर्धन्वा गदाधर इत्यस्त्रं रथांगपणिरक्षभ्य इति कवचम् उद्भव क्षमण देव इति परम मंत्र। श्री विष्णु प्रीत्यर्थे जपे विनियोगः संताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिर्भिध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शशाङ्कचक्रं सकरिटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षं स्थलकौस्तुभश्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनात् विमुच्यते। नमस्तस्मै नमस्ते प्रभविष्णवे नमः समस्तभूतानां मादिभूताय भूभुत्रे अनेकरूपरूपाय विष्णवे प्रभविष्णवे। वैशम्पायनुवाच श्रुत्वा धर्मानशेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरः सन्तनवं पुनरेवाभ्यभाषतः। युधिष्ठिरोवाच किदेवं दैवतं लोके किं वाप्यकं परायणं स्तुवन्तकं कमर्चन्त प्राप्नुरुमानवाश्रुभं को धर्म सर्वधर्माण भवत परमं मतः किं जपन्मुच्यते जन्तु जन्म संसारबन्धनात्। भीष्मोवाच जगत्प्रभुदेवो देव मनन्तं पुरुषोत्तमं स्तुवनाम सहस्रेण पुरुष सततोत्थितः तमेव चर्चय नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् स्तुवनमस्यं च जजमानस्तमेव च। अनादिनिधनं विष्णु सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं स्तुवन्नित्यं सर्वदुःखात्तिको भवेत्। ब्राह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथमहाभूतं सर्वभूतभवोद्भवम् एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिकतमो मतः। जभक्त्या पुण्डरीकाक्षं स्तवेर्नर सदा परमं जो महात्तेज परमं जो महात्तपः परमं जो महद्ब्रह्म परमं जो परायणं परित्राणं पवित्राणं पवित्रं जो मंगलानां च मंगलं दैवतं देवतानां च भूतानां जो व्ययपितः जत्तः सर्वाणि भूतानि भवन्त्यादिजुगागमे यस्मिन् च प्रलयं जानति पुनरेव जुगक्षये तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते। विष्णुर्नाम सहस्रं मे शृणु पापभयापहं जानी नामानि गुणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परगीतानि तानि वक्ष्यामि भूतये। ओं विश्वं विष्णुवषट्कारो भूतभव्य भवत्प्रभुः भूतकृ भूतभूर्भावो भूतात्मा भूतभावनो
पूतत्वा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययपुरुषसाक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च जोगविदं नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहः वपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वः सर्वशिवस्ताणुर्भूतादिनिधिरव्ययः सम्भवभावनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वरः स्वयंभूशम्भुरादित्यः पुष्कराख्यो महाश्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेय ऋषिकेश पद्मनाभोऽमरप्रभु विश्वकर्मा मनुस्त्वष्टा स्थाविष्ठो स्थविरो ध्रुवः अग्राह्य शाश्वतः कृष्णो लोहिताक्ष प्रतर्दनः प्रभुतस्त्रिककुब्धाम पवित्रं मङ्गलं परम् ईशानः प्रणदो प्राणो ज्येष्ठः श्रेष्ठः प्रजापतिः हिरण्यगर्भभूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्नी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमदुराधर्ष कृतज्ञकृतिरात्मवान् सुरेशः शरणं शरमः विश्वरेतः प्रजाभवः अह संवत्सरो व्यालः प्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वादिरच्युतः वृषा कपिरमेयत्तमा सर्वयोगविनिश्रुतः वसुर्वसुमनः सत्यः समात्मा समितः समः अमोघः पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रबाहुशिरा बभ्रु विश्वयोनिशुचिस्रवः अमृतः शाश्वतस्ताणुर्वरारोह महातपः सर्वज्ञः सर्वविद्भानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदो विदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्षः सुराध्यक्षो धर्माध्यक्षः कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूह शत्रुद्रष्टा चतुर्भुजः भ्राजिष्णुर्भजनं भक्ता सहिष्णुर्जगतादिजः अनघो विजयो जेता विश्वजोनि पुनर्वसुः उपेन्द्रो वामन प्रांशु रामोघः शुचिरोर्जितः अतीन्द्रसंग्रह सर्ग धृतात्मा नियमयमः वैद्य वैद्य सदा योगी वीरः माधवो मधु अतीन्द्रियो महामय्यो मोहाश्चाहो महाबलः महाबोधिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देश्य वपुः श्रीमान् मय्यात्मा महाद्रिधृक् महेश्वासो महीभर्ता श्रीनिवास शताङ्गतिः अनिरुद्धसुरानन्दो गोविन्दो गोविदाङ्पतिः मरीचिर्दमनो हंसः सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभसूतपः पद्मनाभ प्रजापतिः अमृत्यु सर्वदृक्सिंहः संधाता सन्धिमान् स्थिरः अजोदुर्मर्षणशस्ता विश्रुतत्तमासुरारिहः गुरुर्गुरुतमो धाम सत्यसत्यपराक्रमः निमिषनिमिषस्रग्वी वाचस्पतिरुदारधिः अग्रणीर्गामणि श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धविश्वत्तमा सहस्राख्य सहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा संवृतः संप्रमर्दनः अह संवर्तको बह्निः रनीलो धरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वधृक् विश्वभोग विभु सत्कर्ता सत्कृतः साधु अर्जुनुन्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्टशिष्टकृच्छुचिः सिद्धार्थ सिद्धसङ्कल्प सिद्धिसाधनः वृषाहि वृषभो विष्णु अर्वुष परवा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्तश्रुतिसागरः सुभुज दुर्धरो वाग्मी महेन्द्र वसुधवसुः नायकरूप बृहद्रूप शिपिविष्टः प्रकाशनः ओजस्तेजोदितिधरः प्रकाशत्तमा प्रतापनः रुद्धस्पष्टाक्षरो मन्त्र चन्द्रांशुरास्करद्युतिः
अमृतंसोद्भव भानु सबिंदु सुरेश्वरः ओषधं जगतः सेतु सत्यधर्मा पराक्रमाः भूतभव्य भवन्नाथ पवन पवननलः कामः कामकृत्कान्त कामः कामप्रदप्रभुः जुगादिकृतजुगावर्त नैकमायो महासनः अदृश्य व्यक्तरूपश्च सहस्रजित् अनन्तजितिः इष्टो अभिशिष्टशिष्टेष्ट श्रीखण्डिनः सवृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुमहीधरः अच्युत प्रथित प्राणदो वसवानुजः अपाङ्निधिरधिष्ठान मप्रमत्त प्रतिष्ठितः स्कन्दधर धुर्य वरदो वायुवाहनः वासुदेव बृहद्भानु रादिदेव पुरन्दरः अशोकस्तारणोस्तारः शूरः सौरिर्जनेश्वरः अनुकूलशतावर्त पद्मी पद्मनिभेक्षणः पद्मनाभरविन्दाक्ष पद्मगर्भशरीरभृत् महर्दिरुदबोधात्मा मोहाक्ष गरुडध्वजः अतुलशरवो भीम सामयज्ञ सर्वलक्षण्यलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः भिक्षररहितो मार्ग हेतुर्दामोदरस्यः महीधरो महाभागो वेगवान्मितासनः उद्भवक्षमणो देवः श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहन गुह व्यावसाय व्यवस्थान संस्थान सनदो ध्रुवः परार्धी परमस्पष्ट तुष्ट पुष्ट सुवेक्षणः राम वीराजो मार्गनेयो नयो नयः वीरः शक्तिमतं श्रेष्ठो धर्म विदुत्तमः वैकुण्ठ पुरुष प्राणदो प्रणव पृथुः हिरण्यगर्भशत्रुघ्नो व्याप्तो वायुरदक्षजः ऋतुसुदर्शनः काल परमेष्टि परिग्रह उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारः स्थावरस्ताणु प्रमाणं बीजमव्ययम् अर्थानर्थ महाकोशो महाभागो महाधनः अनिर्विण्णस्तविष्टो भू धर्मयूप महामखः नक्षत्रनिमि नक्षत्री क्षाम समीहनः यज्ञयुज्यो महेज्यश्च क्रतुः सत्रं शताङ्गतिः सामदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमं सुब्रतः सुमुखः सूक्ष्म सुघसः सुखदश्रुहुत् मनोहरजितक्रोधो वीरबाहुविदारणः स्वापन स्वावसो व्यापी नैकत्मा नैककर्मकृत् वश्चरो वश्ची रत्नगर्भधनेश्वरः धर्मकुधर्मी शतशतक्षरमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशो विधाता कृतलक्षणः गर्भस्तिनिमिषत्वस्त सिंहभूत महेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरगोपतिर्गुप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभुद्भुद्भृक्ता कपीन्द्रभुरिदक्षिणः शामपः मृतपः सोमः पुरजित्पुरुषोत्तमः विनायोजय सत्यसन्धो दासार्ह सततं पतिः जीवो विनयिता साखी मुकुन्दो अमितविक्रमः अम्भोनिधिरनन्तात्मा महोदधिशयोऽन्तकः अजोमरार स्वभाव्यो जितामित्तप्रमोदनः आनन्दो नन्दनानन्द सत्यधर्मातिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृत् महावराहो गोविन्द सुषेण कनकाङ्गदिः गुह्यगाभीरगहनो गुप्तश्चक्रगदाधरः वेधास्वङ्गोजितो कृष्णो दृढसङ्कर्षणोचितः
वरुणो वारुणो मुख्य पुष्कराख्यो महामनः भगवान् भगवानन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वाखण्डपरशु दारुणो द्रविणप्रदः देवी सृक्सवदृक्व्यासो वाचस्पतिरजो निजः त्रिशामासामगसाम निर्वाणं भेषजं भिषक् संन्यासकृचम सन्तो निष्ठा शान्तिपरायणः शुभाङ्ग सन्तिदस्रष्टा कुमुदः कुबलेशयः गहितो गपतिर्गप्ता वृषभाक्ष वृषप्रियः अनिवर्ते निवृत्तत्मा संक्षेप्ता क्षमकृच्छिवः श्रीवश्च वक्ष श्रीवास श्रीपति श्रीमतांबरः श्रीदः श्रीस श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकरः श्रेय श्रीमल्लोकत्रयाश्रयः सख्य संगसतानन्दो नदीर्ज्योतिगणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा शतकीर्ति छिन्न संशयः उदीर्ण सर्वतश्चक्षुरनिशः शाश्वतस्थिरः भूषाय भूषणभूतिर्विशोकशोकनाशनः अर्चिस्मानर्चितकुम्भो विशोधात्मा विशोधनः अनिरुद्धप्रतिरथ प्रद्युम्नो अमितविक्रमः कालनेमिनिहावीर शूरशौरिजनेश्वरः शौरिशूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशव केशिहा हरि कामदेव कामपाल कामिकान्तकृतागमः अनिर्देश्य वपुर्विष्णु वीरोऽनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्य ब्रह्मकुद ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्मविद्ब्राह्मण ब्रह्मी ब्रह्मज्ञ ब्राह्मणप्रियः मोहक्राम महाकर्म मोहतेजा महरगः मोहक्रतुर्महाजज्वा मोहयज्ञ महाहविः स्तव्यस्तव प्रियस्तोत्रं स्तुतिः स्तोतारणप्रियः पुण्यपूरयिता पुण्य पुण्यकीर्तिरनामयः मनोजवस्थितकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वसुदेवो वसुर्वसुमनाहविः सद्गति सत्कृति सत्ता सद्भूति सत्परायणः सुरसेन जदुश्रेष्ठ श्रीनिवास सुयामुनः भूतावासो वसुदेव सरवासु निलयो नलः दर्पहा दर्पदो दृप्तो दुर्धरोऽथा पराजितः विश्वमूर्तिर्महामूर्ति दीप्तमूर्तिर्मूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्त शतमूर्तिशताननः एकैनेकशवकः किं जतत्पदमनुत्तमं लोकबन्धो लोकनाथ माधव भक्तवत्सलः सुवर्णवर्णहेमाङ्गो वराङ्गश्चन्दनाङ्गदिः विरहाविषमशून्यो घृताशीरचलश्चलः अमानी मानदो मन्यो लोकस्वामी त्रिलोकधृक् सुमेधामेतजो धन्य सत्यमेधाधराधरः तेजवृषदुतिधर सर्वशस्त्रभूताङ्बरः प्रग्रह निग्रह व्याघ्र नैकशृङ्गगदाग्रजः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहु चतुर्व्यूहश्चतुर्गति चतुरात्मा चतुर्भाव चतुर्वेदविदेकपात् समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभ दुर्गम दुर्गो दूरवासो दुरारिः शुभाङ्गो लोकसारङ्ग सुतन्तु सन्तुवर्धन इन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवः सुन्दर सुन्दो रत्ननाभ सुलोचनः अर्कभाजसन शृङ्गी जयन्त सर्वविजयः सुवर्णबिन्दुरक्षभ्यो सर्वभागी सुरेश्वरः मोहह्रद महागर्तो महाभूत महानिधिः कुमुदः कुन्दर कुन्द पर्जन्य पावननीलः अमृतासो अमृतवपु सर्वज्ञ सर्वतोमुखः सुल्लभ सुब्रतः सीध शत्रुझि शत्रुतापनः न्याग्रधदुम्बर स्वतत् छाणुरन्ध्रनिषूदनः
सहस्रार्ची सप्तजिह्व सप्तेधा सप्तपाहनः अमृतेरनघो अचिन्त्यो भयकृभयनाशनः अणुबृहत्कुशस्थूल गुणभृ निगुणमहान् अधृत स्वधृत श्वास प्राग्वंश वंशवर्धनः भारवृत्कथितो जोगी जोगी स सर्वकामदः आश्रमश्रमणक्षाम सुवर्णवायुवाहन धनुर्धर धनुर्वेदो दण्डदामयितादमः अपराजिता सर्वस्साहो नियन्ता नियमोजमः सत्त्ववान् सात्विकः सत्यधर्मपरायणः अभिप्रायप्रियरः प्रियकृत्प्रीतिवर्धनः विहाय सर्गतिर्ज्योति सुरुचिहृद्भुग्विभुः रविविरोचन सूर्य सवितारविलोचनः अनन्तहृद्भुग्भक्ता सुखदो नैकजग्रजः अनिर्भिर्न सदामर्षि लोकाधीष्टनमद्भुतः सनाच्छनातनत्ताम कपिलकपिरप्ययः स्वस्ति स्वस्ति कृस्वस्ति स्वस्ति भुक् स्वस्ति दक्षिणः अरुद्रकुण्डलीचक्री विक्रम्योर्जितशासनः शब्दातिगशब्दसः शिशिरसर्वरीकरः अक्रूरपेशलो दक्षो दक्षिणङ्क्षमिणाङ्बरः विद्वत्तामवितभय्य पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यदुःस्वप्ननाशनः विरहारक्षणसन्तो जीवनपर्यवस्थितः अनन्तरूपो अनन्त सृजिर्तमनुर्भयापः चतुरस्रगभीरात्मा विदिशो व्यदिशो दिशः अनादिर्भुवो लक्ष्मी सोवीरो रुचिराङ्गद जननो जनजनमादिर्भीम भीम पराक्रमः आधारो निलयो धाता पुष्कहास प्रजाग्रह ऊर्ध्वगसत्पथाचारो प्राणद प्रणः प्रमाणं प्रणनिलय्य प्राणभृत् प्रणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकत्मा जन्म मृत्युजरातिगः भुर्भुवस्वस्तरुस्तार सविता प्रपितामह यज्ञपतिर्जज्वा यज्ञाज्ञो यज्ञवाहनो यज्ञभृजज्ञकृज्जज्ञि यज्ञभुग्जज्ञसाधनः यज्ञातकृतयज्ञगुह्य मन्नमादय वचः आत्मजोनि स्वयं जातो वैख्यानः समगायनः देवकीनन्दनः स्रष्टा क्षिति स्वपापनाशनः शङ्खभूनन्दकी चक्री साङ्गर्धन्वागदाधरः तथाङ्गपाणिरक्षोभ्य सर्वप्रहरणायुधं नमयति इतीदं कीर्तनीयस्य केशवस्य महात्मन नाम्नां सहस्रं दिव्यनाम शेषेण प्रकीर्तितं जयदं शृणुया नित्यं यश्चापि परिकीर्तयेत् नाशुभं प्राप्नुयात् किञ्चित् सौहं वृत्रेह च मानवः वेदान्तगो ब्राह्मणः स्यात् क्षत्रियो विजयी भवेत् वैश्योधनसमृद्ध साक्षुद्रसुखमवाप्नुयात् धर्मार्थी प्राप्नुयात् धर्म मर्थार्थी चत्रमाप्नुयात् कामान् वाप्नुयात् कामी प्रजार्थी प्राप्नुयात् प्रजां भक्तिमान् जदत्थाय शोचिस्तद्गतमानसः सहस्रं वासुदेवस्य नाम्नमेतत् प्रकीर्तयेत् जस प्राप्नोति विपुलं ज्ञाति प्राधान्यमेव च अचलाश्रियमाप्नोति श्रेय प्राप्नोत्यनुत्तमं न भयं क्वचिदाप्नोति वीर्यं तेजश्च विन्दति भवित्यर्गद्युतिवान् बलरूपगुणान्वितः रोगार्तमुच्यते रोगात् बद्धमुच्यते बन्धनात् भयान्मुच्येत भीतस्तु मुचेत्तापन्नापदः दुर्गण्यतितरत्यासु पुरुषोत्तमः स्तुवनाम सहस्रेण नित्यं भक्तिसमन्वितः वासुदेवाश्रयमर्त्यो वासुदेवपरायणः सर्वपापविशुद्धात्मा जातिब्रह्म सनातनं न वासुदेवभक्तानां शुभं विद्यते क्वचित् जन्म मृत्युजराव्याधि भयं नैवपजायते
इमंस्तवमधियान सदा भक्ति समन्वितः विदितात्मा सुखख्यान्ति श्रीधोति स्मृतिकीर्तिभिः न क्रोधेन च माश्चर्यं न लोभेनाशुभामति भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमे द्रोषचन्द्रार्कनक्षत्रा खङ्गि शोभुर्महोदधि वासुदेवस्य वीर्येण विधृतानि महात्मनो ससुरासुरगन्धर्वं सजक्षरगरक्षसं जगतवशे वर्ततेदं कृष्णस्य सचराचरम् इंद्रियाणि मनोबुद्धि सत्वं तेजो बलं धृति वासुदेवात्मज्ञानाहु क्षेत्रं क्षेत्रज्ञ एव च सर्वागमानमाचार प्रथमं परिकल्पते आचार प्रभो धर्मस्य प्रभुरच्युतः ऋषयः तरे देवा महाभूतानि धातवः जङ्गमाजङ्गमं चेदं जगन्नारायणोद्भवं योगज्ञानं तथा साङ्ख्यं विद्याशिल्पादिकर्म च वेदाशास्त्राणि विज्ञानमेतत्सर्वं जनार्दनात् एकैविष्णुमहभूतं पृथग्भूतान्यनेकशं त्रिलोकान् व्यापभूतात्मा भुङ्क्ते विश्वभुगवय इमं स्तवं भगवतो विष्णुव्यासेन कीर्तितं पठेज्जयच्छति पुरुषः श्रेयः सुखानि च विश्वेश्वरमजं देवं जगत प्रभवाप्ययं भजन्ति ये पुष्कराक्षं न ते जानन्ति पराभवम् ओं तत्सिद्धि श्रीमहाभारते शतसहस्र्यां संहितायां वैयासिक्यमानुशासनिके पर्वाणि भीष्म युधिष्ठिर संवादे श्री विष्णु दिव्य सहस्रनाम स्तोत्रम् हरि ओं तत्सत् हरि ओं तत्सत् हरि ओं तत्सत्।